भाई हो देखी लोग कहेला कि सावन भादो कहाँ ना पानी या घर में रहल त केना दानी। लेकिन इहो बातवा सोचे वाला बात बा जे सावन भादो सब जगह सूखा आ घर से यही से भिखारी आजकल जाता हमेशा भूखा। काजी बहादुर भाई? बात जायज है भाई। बहादुर भाई सूखल बा का कहतनी? हाँ कहत बनी इहे बात कि लिखल बा एक जगह कि चिड़ी चोच भर ले गई नदी घाटा नानी, आ दान दिए धन ना घटे कह गए दास कबीर। कोई आज भिक्खा दुखाए आज घरे घरे घूमत चलता चल जाता टे भाई। ऐसा ही टररा के मररा के जावना के प्रकोप आज ये सब देखे के मिलत बाटे। अरे का खाई चिड़िया एगो रौड़ायन के ढेरी पर बैठल तो दू चार गो दाना चोच में लेके जाई। नदी घाटा नानी तालाब पोखरा में से इनार में से 2 बाल्टी 4 बाल्टी 10 बाल्टी पानी निकाल लें तो का में से कमी आ जाई? वो में कहियो कमी ना आई। आज हमनी के घर में से बड़का आज बिल्डिंग बनैले बानी सर, आ बिल्डिंग बना के अब देखाओ तनी लोग से कि हतरा बड़का बड़का हमारा घर बा, एसी लागल बा, 4 गो गाड़ी बा। हम यहाँ घूमत तनी, बॉम्बे में ले ले बानी जमीन, यहाँ ले ले बानी।